ले नी लिखे रहिस हे, है नी? अउ सब ल जमा कर दिस, फर्स्ट डिवीजन में पास हो जातिस, लेकिन वो फेल हो गे, एको नंबर नी पाइस। कारण का हे? वो रोल नंबर ल भुला गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त श्रोता के रोल का हे रे? अभी आए हन सब पेपर दिवाए बर आए हन। हमन पेपर दिवाथन, तहू मन देवात हो, त अपन अपन रोल नंबर ल याद रखो। तुंहर रोल नंबर का हे? भजन करना। हमर रोल नंबर करवाना। कइसे? ओकरे बर तो आए हन, एकर रोल नंबर बेंजो बजाना। कइसे? सबके काम हे नी अलग अलग, अउ अपन अपन काम ल सही निभाबो नी, तहन परीक्षा म पास हो जाबो ददा। अउ रोल नंबर ल भुलाए तहन फेर तोर पेपर खइताए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात सुंदर। सती माता ल कहे लगे, ते रोल नंबर ल भुला गे। कइसे? भगवान साक्षात आघू में, अउ भगवान ल ते नी होय कहाथस, परीक्षा लूहूं कथस। बड़े बड़े परीक्षा भगवान लेथे, अउ ते लूहूं कथस वो, ले भाई तोर मन ल हल्का कर ले जा। शिव जी बइठ गे बर रुख के खाल्हे में, अउ सती परीक्षा ले बर भगवान के जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े जान पेड़ रहय तेकर खाल्हे में खड़े हो गे, अउ कइसे परीक्षा लेथे, है नी? जे खोजत हे तिसने बन जथों मैं। ये सीता ल खोजत हे, तब मिही सीता बन जथों। देख, सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े, ठाढ़े। जय हो। सती सीता के रूप बनावे। सती सीता के रूप बना के। हाथ मुंह ढांक, भात साग परोसत हाथ मुंह ढांक, तीजा जात हते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा नेनाथे ते ढांके रथे गड़प ले, बिजली खंभा म झपा जाए के ले। नावा नेवा नेना, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगाथे भई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहांव दाई हो, नी आहे तेला कहात हो। अतकी जात में थोरे जी खपरी महू हे, कई झन आएच नहीं। अच्छा नया कुड़ेरा वाला आहे ते हे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे दुखही। अरे एको कनी ताजा कथा में ये माता मन के मर्यादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हा सीता के रूप बना डारे हे अउ पेड़ के ओधा म ठाढ़े हे गा। उही डहर ले राम सरकार अउ लखन लाल दोनों आथे। ये परीक्षा लूहूं कहाथे, हाय सीते कही तहन फेल हो जाही। परमात्मा के परीक्षा ले सकबे गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे राम अइसे देखे लग गे, अब देखिस कइसनो सीता बने हे कहाथे, तब ले हाथ जोड़ लिस भगवान राम हा, दई, ते काबर जंगल में एके झन खड़े हस, अउ ददा कहाँ हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ झन ते का नाम? पता नहीं है, गंगा जैसे नीर गा। राम जैसे देवता नहीं है, लखन जैसे वीर गा। सीता जैसे माता नहीं है, गंगा जैसे नीर गा। राम जैसे देवता नहीं है, लखन जैसे वीर गा। सीता जैसे माता नहीं है, गंगा जैसे नीर गा। राम जैसे देवता नहीं है, लखन जैसे वीर गा। सीता जैसे माता नहीं है, गंगा जैसे नीर गा। राम जैसे देवता नहीं है, लखन जैसे वीर गा। सिया जैसे माता नहीं है, गंगा जैसे नीर गा। राम जैसे देवता नहीं है, लखन जैसे वीर गा। सीता जैसे माता नहीं है, गंगा जैसे नीर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर राम लक्ष्मण जानकी जी ल देख के सती के मन ह भय हो गे, हे भगवान, मैं परीक्षा ले ला रहे हों, ये तो बड़ा लीला अपरंपार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सबके पार हे, लेकिन भगवान के लीला के पार नहीं हे ददा। नंदिया के पार, तरिया के पार, मेड़ के पार, कइसे? देवारी पार, गौरा पार, हे नी? सबके पार हे, लेकिन भगवान के पार हे, अपरंपार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सती फेल हो गे, वो आ गे, हे नी? अब आई शिव जी कहे लग गे। हाँ, शिव जी कथे, "सती, परीक्षा लेवो।" तब पति कर झूठ बोल दिस ओ। "कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई।" महाराज, जइसने ते पाँव परे, तइसने पाँव पर के आत हँव। त वो डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल चलत, तेकर कर झूठ बोलबे? वो तो पूरा आँखी ल मूंदथे, दुनिया के लाइव देखत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आँखी मूंदे हे अउ सब ल देखे लग गे, जतका होय रहा तेला। सती ल कथे, "वा रे दुष्टिन, कइसे झूठ बोलत हस? अब ते माता के रूप बना ले, अब महतारी के रूप बना ले हस, अब तोला स्वीकार करहूँ नहीं, त मोर भक्ति में दाग लग जाही।" मने मन में शिव जी महाराज ओला त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मने मन में शिव जी त्याग दिस ओला। हाँ, अउ समाधि में बइठ गे। सती माता के मन में, हाँ, जानकारी त होगे कि पति हा मोर से व्यवहार खतम कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई गलती कर रबे नहीं, हाँ, त ढंग से नहीं गोठियाए तहाँ समझ आ जाथे, गुस्सा हे तइसे लागथे दई के। हाँ, पति मन नहीं गोठियाए, हाँ, अउ माता मन के जल्दी जान डारबे, काबर उंकर मुंह तुमा असन हो जाथे। हमर गांव में, अब इहाँ देखेच नहीं दई कइसे होथे, त हम का जान। हमर गांव डहर कहा, दाई मन रिसही नहीं, त उंकर मुंह तुमा असन हो जाथे, अइसे। हाँ, का तुमन ला बने बनाए हे भगवान ह, चिकना दे हे अइसे। एमन कहाँचो नहीं जाए रे, तेकर ले चिकना देव कहे। एमन घरेच के काम बुता हे जी, रंधई गढ़ई में समय बीत गे। कइसे? अब हमन खेत खार सरी देखत हस नहीं, हाथ डारा खांधा तेला। वो तुरंत उद्दे रखवा अभी बिहनिया कन बर फेर पीकी फूट जाही। हाँ? मैं ओकरे सेती दस कटा दे, बाढ़त रह रोगहा, कोन पइसा दिही रोज के? कइसे? हाँ, तुमन ला बने बनाए हे भगवान हा, अउ भजन करो, अउ नी करही नी, काली सैलून जाना पड़ही, तमाशा हो जाही। कहाँ गे रे तोर मम्मी? कतको तो शेविंग करवाए ल गे हे। नंबर लगही नी। अतक सुंदर बना दे, कम से कम भगवान के तो याचना करो हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओला कोचक, इधर देखे ल कहाथे का? अंते तंते ल देखथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता ल मने मन में त्याग दिस, शिव जी बइठ गे समाधि में। उही समय में दक्ष प्रजापति यज्ञ के आयोजन करे हे ददा। सब देवता ल नेवता दिस, लेकिन शंकर जी ल नेवता नी दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, हे नी? सब देवता ल नेवता दिस, लेकिन हाँ, शिव जी ल नेवता नी दिस गा। त गा, झुमरी तलैया के पारे, ओला नानो मना के, झुमरी तलैया के पारे हो माँ। झुमरी तलैया के पारे, तोला लाने मना के, झुमरी तलैया के पारे हो माँ। सब देवता तोर नेवता में आवे, न बाबा नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आवे, शंकर भोला नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आए, शंकर भोला नहीं आवे। सब देवता तोर नेवता में आए, शंकर भोला नहीं आवे। तोला लानो मना के झुमरी तलैया के पारे। तोला लानो मना के झुमरी तलैया। तोला लानो मना के झुमरी तलैया के पारे। तोला लानो मना के झुमरी तलैया के पारे। झुमरी तलैया के पारे, तोला लानो मना के झुमरी तलैया के पारे, तोला लानो लेवा के झुमरी तलैया के पारे। झुमरी तलैया के पारे, तोला लानो मना के झुमरी तलैया के पारे, तोला लानो मना के झुमरी तलैया के पारे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल नेवता दे रिहिस दक्ष प्रजापति, लेकिन शिव जी ल नेवता नी दिस गा। अब सब देवता आकाश मार्ग से चले लग गे कहाँ? दक्ष के जग में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सती देख डारिस एला, अउ सती देखिस तब कहे लग गे, भोलेनाथ, ये सब देवता कहाँ जात हे? हाँ, शिव जी कथे, तोर ददा घर जग में जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, हमर पिता घर जग होथे? कथे, हव। त चल न महाराज, हमू मन जाबो कथे, हमन ला नेवता नी दे हे वो। कइसे? नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। भई, सब देवता ल नेवता दे सकथे, त का हमला नी देतिस? हमला देच नहीं हे, तब काबर जाबोन रे भई? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो सती कथे, अई नी, बिही दमांद ल थोरे नेवता दिही वो, सबले बड़े दमांद हस। अब ते जाबे तब तो जग पूरा होही, सबले बड़े दमांद तो ते हरस दई। 60 झन बेटी दक्ष प्रजापति के, को कनी हे, 60 झन तीन कोरी, इहाँ ले एक झन ले दू झन टूरी होथे त फांसी हो जाथे। आजकल उसनो ददा हे, काय हे भैया कथे टूरी तो हे या। अब बेटा आगे त कई ठन फटाका, अब बेटी आगे त सुरसुरी नी जलाया जा रहा हमन। उसनो ददा देखत हन हम। हव, बेटी आथे त बाप ला दानी बनाथे, अब बेटा आथे त बाप ला भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी आगे त लक्ष्मी आगे, बेटा आगे तब नारायण आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बेटी दोनों कुल ल तारथे, कोने खोल खोलवाए थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। बेटी आगे त बाप ला दानी बनाथे। हाँ, दानी बना दी, कन्यादान महादान। गरीब घर जनम ले हे अउ गरीब घर जनम ले हे अउ बेटी ल कन्यादान कर दिस ना, हाँ, त बाप ह बइठे बइठे दानी बन गे जी, कन्यादान महादान। कइसे? अब बेटा कलेक्टर हे, हाँ, कलेक्टर के नौकरी करत हे, 10 एकड़ के जोतनदार, तब ले तोला 10 घर लड़की मांगे ल लागही, तोर घर लड़की का नी देन, जेला पाबो तेला देबो। मन म उहाँ पीही भका भक दिही तेला। कइसे? वो टूरा के ददा ला 10 घर चाहा पीना च पड़ही जी। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अइसे त बाप ह बेटी ल दानी बनाथे अउ बेटा ह भिखारी बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दोनों कुल ल तारथे। हाँ, अब बाप के दुलौरिन बेटी, महतारी के दुलौरा बेटा। हाँ, बेटी बिदा होथे त कोन सबले जादा रोथे वो? मोसा ह? कोन हे उसने कथे ते? मोसा ह रोही, वो टिकान टिके बर रोवत हे, दोकहा ते। कहाँ के यार साढ़ू को कल लइका के शादी भैया, मोला कूलर देना हे कहाथे। वो टिकान के सेती रोवत हे, तोर बिदा के सेती नी रोय मोसा। कोन हे उसने कथे ते? कइसे? बेटी बिदा होथे त सबले जादा कते रोथे, कथों सुकुरदुम हो जाथे। मुड़ी ला डोला पथरा हो। कइसे? माँ, माँ ह रोही कहीं आय। वो एक्के कनी ए। हव, वो दुल्ही दूल्हा ले से मोर सौंपी तहन ओतकी जुवान पट ले गिर जाही। मैं का करों बेटी हो? हव, 108 गाड़ी बलाव गा, दांत ओंठ ला चाबत हे कहे। अब बेटी के मोर सौंपा के डेरोठी निकलिस हे, तहन तुम टांग उठ जाथे वहाँ। अई रोटी पीठा ल सकेलो न, रमेसरी कहाथे। अई, अब लान दई सरसों तेल ला, हमर गोड़ हाथ पिरात हे, हम दरर गेन बहिनी। कइसे? ओला रोटी के दुख हे धुन बेटी के दुख हे कथों मैं। कइसे? हम पर घर ले आए हन, अब पर घर जात तेकर बर का रोना? देख, कइसे? बेटी बिदा करथे त कोन रोथे? बाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंख से आंसू दुनिया नी देखे, लेकिन बेटी बिदा करे के जुवान बाप के हृदय 36 टुकड़ा हो जाथे। तब गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप अउ बेटी के अनमोल रिश्ता हे ये। कइसे? त तो बेटी मन ससरे में जाथो, कहीं दुख हो जाथे, त बाप के नाव लेथो, मोला लुटुर पुटुर बेटी समझे हा? हमू बाप के बेटी अन, तो डेरोठी ल नी खुंदन कहात रथे। अरे आना रे भीतरी डहर कथे, हमू बाप के बेटी अन, तो डेरोठी ल नी खुंदन। ये मार खाए बर आए हन का? देख, कइसे? अब महतारी के दुलौरा, हे नी, बेटा, हमन कहीं झगरा लड़े होथन, तब दई कसम खाथन, माँ कसम रे, का समझथस कहे। एक कनित घर ले निकाल, अइसे कहात रथे। हे नी, हमन महतारी के दुलौरा ने, मन बाप के दुलौरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, कइसे? समझे नी? सुंदर। दक्ष प्रजापति घर नी जान कहि दिस गा, अउ नी जान कही त हम जाबो महाराज। ते भले मत जा, हाँ, मोला जान दे कथे, नी जान वो, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। हम जाबो, जाई वो, जाबो, आई वो। माता मन उसने तो हे, कहीं लेवाय कोई नी, तोर प्राण ल खा दिही वो। अउ कतका जुवान कथे, अच्छा भात खाय जुवान। जे दिन कहीं लेवाना हे, वो दिन के भोजन अब्बड़ मिठाय रथे। हमर गांव डहर कहात भई, अब इहां हम पहली बार आए हन, का जानत हन। कहीं लेवाना हे, वो दिन अघवा के तोला पानी दे दिही जी वो। हाँ, ये ले पानी, रहन वो भी, ले न खा ले, जुड़ा जही त आन दिन, ते कहत रबे तोर आरती उतार दिही वो। देन वो भात कथे, तोरे पेट ह खना गे हे, लइका मन नी खा हे अउ। अउ कहीं लेवाना हे ते दिन वो लइका वइका ल नी पूछे, वो डायरेक्ट वो तोर डहर वो दिही वो। अघवा के पानी दिही, लेन खा ले कहे। अउ जइसे एके घांव खाबे, तहन शुरू करही वो। हाँ? माता मन के लक्षण हे, कई झन अइसे लुगरा कइसे आँछी के धागा ल अइसे निकालही, अइसने तुमन ल बतात हंव, ये गौर कर रहा, इसने करत रही ना त पल्ला भागहू ओकर, मत रहो। कई झन माता मन अइसे लुगरा के आँछी कइसे धागा ल निकालही, कई झन मन अइसे नख ल चाबथे, कहीं केहे के पहिली, हाँ, कई झन मन अइसे, हाँ, अंगठा के नख में अइसे, हाँ, जमीन ल खोदरही, कई झन अइसे पाखा ल अइसे कोकमथे, कई झन मन काड़ी ल धर के कोड़ो बोचो बनाथे। मतलब समझ जा, ये समस्या हे, संगीन समस्या हे ददा, ये कहीं बर मोला फंसाहीच कही। उसने करे ल धरत हे ना, त रेंग ओकर। एके कौंरा खाबे अउ शुरू करही, ते त भरे हस। कइसे? ओतकी जुवान कही नहीं, फलाना घर के छोकरा मन ले हे, त हम मन नहीं लेबो। अइसे कहा, तोला हाव कहत बने, नहीं कहत बने। कइसे? हाव कबे त भात ह पुरकही, नहीं कबे त अटकबे। त अइसे करथे छोकरा मन। अउ मुड़ी ल अइसे हलाइस नहीं, त हाव ह हाव हे, अउ नहीं ह झलो खाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेना पड़ी। कइसे? हाँ, तहन सुते के जुवान कही, अई वो लेबे, अई कम लेत रबे, इहाँ करजा बोड़ी ते। कइसे? अई, अच्छा सुतबे परबे, दूनों करही मरत रबे ते। कइसे? तोर मुहूँ ल टार बिहनिया ले लेबे कहीं। लेवई दारही माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राज हठ, बाल हठ अउ त्रिया हठ। राजा हठ करत हे, ये चीज ला लेके रहूं, त करोड़ों के संपत्ति लेके लिए हे। कइसे? बाल हठ, लइका हठ करत हे, पापा नड्डा, पापा नड्डा, त ओला नड्डा। ते 100 रुपये देबे, चीर दी, 100 रुपया ल थोरे खाही रे भाई। नड्डा से मतलब हे। अब माता मन हठ कर दीन, ये चीज ला मैं लेके रहूं, त लेच के रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हठ कर दीस गा, मैं जहूंच महाराज कथे, ले भाई, जात हते ते समझ जा। त दू झन ला भेजिस नंगी, है नी, नंदी अउ भृंगी ला, तुमन जाव रे एकर साथ में। कइसे? सती माता नादिया बइला म बइठे हे, भृंगी साथ में चले लग गे। कहाँ? दक्ष प्रजापति यज्ञ चलत हे तिहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हुलास साहू उप सरपंच, हाँ, तामा सिवनी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। दयालू राम साहू तामा सिवनी से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, अब बोहनी होत हे, वो धीरे धीरे यही अब शुरू करत हे। आन गाँव के मन शुरू करे, अब गाँव के मन झलोक दीही गा। है नी? तब जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया। अइसे बजा कहाथे, वो बने कहाथे, तोला चेताथे वो। है नी? ताली बजा। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। जय होवे भैया तोरे, जय होवे ना, दान के देवैया तोरे, जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के राज में पहुंची 60 झन बेटी, सबले बड़े बेटी सती, ओकर बाद रति, जे काम देवता बर शादी होगे, ओकर बाद शची, जे इंद्रलोक में देवरानी बने हे। कइसे? हाँ, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ये दतकी बर चंदा, तेकर 27 झन घरवाली। इहाँ एके झन के फेयर लवली मरत हन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक नारी के फरमाइश पूरा नहीं कर सकत जी। पहिली के नारी मन कइसे, कइसे समय बिताय, जइसे स्थिति तइसने। अब आजकल वो तो हर तिहार बर लुगरा, एक पेटी लुगरा हे तब ले हर तिहार बर लुगरा। त गा, त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बूता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा। बजाना तुहरे बर कहत हों, तुमन बने बजाहू त ददा मन झलो का, हमरो घर के उसने छे तइसे लागथे जी कहे। ले दी, सब ला ताली बजाना हे। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, रुमझुम पैरी सोन के नथनी। इच्छा हे। श्रृंगार प्रिय हे ना माता मन ला। कइसे? हाँ। कइसे? काली लिही? काबर गोठियाथो उसने वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन ला श्रृंगार पसंद हे अउ रोज श्रृंगार करो, चाहे गरीबी स्थिति हो, चाहे कहीं। माता मन ला श्रृंगार पसंद हे, लक्ष्मी के वरदान। कोन ला वरदान दे हे? सुदामा के पत्नी, हाँ, सुशीला ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, अतका दिन ले गरीबी, हाँ, पालन करे, क्या मोर आशीर्वाद हे तोर? हे नी, उमर उसने च रही, चिरौना का आशीर्वाद। अउ रोज श्रृंगार करबे पति के। कइसे? हाँ, त जइसे स्थिति तइसने रोज श्रृंगार करना चाहिए। त कई झन ला त कहाँ पाबे? जनम के जो रोज बोटो। कई जगह अब देखे ल मिलथे भाई, कतको बड़े घर के बहू बेटी होय, वो मुड़ कोरे के समय नहीं। अरे मुड़ काला नहीं कोरत, कहाँ यार लइका के मारे, तोरे च लइका हे, अउ नहीं हे दूसरा के। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन, ढोरहा मत रबे। अउ कतक सुंदर दिखथे, ओ न त तेल चुपरे, न कंघी करे, न नहाय नी। तब ले चुक चुक ले ओकर मुंह कान ला देखबे न गा, न फेयर लवली नी चुपरे। हम मइनसे बर अतका व्यवस्था कर दे, तब ले कई झन जोरत बोटो हे। त गा, कतको कीमती लुगरा दे दे, पहिरे च ल नी आय, तब कइसे करी? एक झन ल ते 30 रुपया के साड़ी दे दे, अइसे पहिर दिही माता मन, त ओला अइसे फब जही नी। अब त ते नी कहा जी हल्का कपड़ा हे कहिके। अब एक झन ल ते 4000 के लुगरा दे दे, यहाँ तिहल पहिर दिही, गोबर डारे ल जात हन के से। ओला तरीका च नहीं, तब कइसे कर? त माता मन कम से कम लक्ष्मी के स्वरूप आवो, हे नी? हाँ, करिया गोरिया सब बनाए भगवान। हमर भगवाने करिया हे, तब हमन कइसे करिया नी रबो जी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मानथस? अउ सबले सुंदर हमर भारतवर्ष के मन। हाँ, वेस्ट इंडीज के पहिली खिलाड़ी आय क्रिकेट में खेले बर, दांत ह चक ले दिखे तहन अंधियार हे चेवा। कइसे? हाँ, अफ्रीका के मन आय, अउ अफ्रीका के आय ते मन सेठरा, ढेसरा मछरी सही, फक फक ले पंर्रा, वो चुंदी तक पंर्रा, सरकारी बरहा सही। सबले ज्यादा सुंदर हमर भारतवर्ष के मन, ना ज्यादा गोरा नहीं हे, ना काला नहीं हे, सांवरापन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी सांवरा, कन्हैया राम सांवरा, हे नी, तब ओकर पुजारी मन अउ कइसे रबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब भारतवर्ष के सबले ज्यादा सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सती माता ल देखिन त ओकर बहिनी मन दौड़े लग गे, "दीदी, बड़े दीदी आत हे, चलो," कहे। अउ परघा के लेगिन, दक्ष प्रजापति हवन डालत हे गा, "अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा।" अउ भृगु ऋषि आचार्य बने, भृगु ब्रह्मा के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, अइसे कहा, स्वाहा कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, व्यास, नारायण अउ अग्नि, ये पांचों के आय बिना कोई यज्ञ हो, कथा भागवत नहीं हो सके ददा। व्यास नारायण कोन हे? आचार्य बइठे ते। कइसे? अग्नि काला कथे? जे घी डाले कतका बड़ लकड़ी रथे ते, अइसे घी डालथन नी, चाहे आमा पान में डारस, वो अग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। स्वाहा, ये अग्नि देवता के पत्नी। हाँ, स्वधा, वो जतका सामग्री भगवान के पूजा करे के, वो स्वधा के रूप हे। अउ आखिरी में दक्षिणा दे लागही बाम्हन ला। अउ दक्षिणा ने सब कथा ल करवा ले, अउ दक्षिणा झन दे, वो गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोड़ दिही बाम्हन। हम दूसरा घर जाय रहतेन, तो कहा कार बलाय, दक्षिणा नहीं हे ते कहे। कइसे? ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, भुर्ची दक्षिणा कथे नी, त वो पूरा करबे, वहू दक्षिणा ह भगवान ब्रह्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सफल होथे ददा ये बात। अउ स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी, अउ सांकला डारथन तिही ल भगवान ह खाथे, हमर हाथ के नी खाय। रात दिन मर्डर करबे तेकर हाथ के खाही। हाँ, मच्छर ल मारत हस नी। अनजान में कई ठन जीव ल खूंदत हस, त मर्डर तो होतेच हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जतका रांधथन ते हमरे बर ए ददा। अई काय बनात हस या? कथे खीर बनात हों बहिनी। काकर बर? भगवान ल भोग लगाए बर। हे नी? भोग नी लगात, ते बोजबे ओला, कहाँ भोग लगात? भगवान बर एक टीन खीर बनाए, त सबो लागी मुलर नचर। ते दतकी मतकी डार देथे, तहन प्रसाद रे रहन देव कथिया। ओला ते खाबे। कइसे? अग्नि में डार दे, हर रस के पान करथे अग्नि ह। अउ अग्नि में, हाँ, डला के मतलब पवित्र होगे, भगवान ल मिल गे। कइसे? अउ अइसने राखे ते हमन मन बर ए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, अउ आबे आए? हाँ, मयंक विश्वकर्मा, अनन्या विश्वकर्मा, भावना विश्वकर्मा के परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहिनी मन सबो झन आके बड़े दीदी के प्रणाम करत सती के, "आ, आ दीदी, आ, अउ भांटो नइ आइस या?" कहे। दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सुहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबे, जीजा, जीजा, नी जिए, मरही। तोर बबा नी बांचे। जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबो जी, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, हाँ, अउ छत्तीसगढ़ी भाषा बोल के देख, अतक, हाँ, सुहाथे, हाँ, ये भांटो रोज ते जीजा कहाथस, अब एक दिन ओला भांटो कहि देख, ये भांटो कबे नहीं, लहुट के आ जाही वो। काय के रे कथे भांटो, इसनेच कबे आई कही। ये प्रभाव हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो आजकल वो में झपाए न मन, जीजा, जीजा, नी जिए, ठेसही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, हाँ, हल्ला मत करो न बेटा हो, चुपे रहो। चुप, नहीं तुहर जोड़ी फोरो। गोबर चोट्टा हो, तमाशा करथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुपे नहीं रहो, हल्ला करथो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सती माता ल जइसे दक्ष प्रजापति देखिस हे, हाँ, क्रोध हो गे। सती, हाँ, तोला निमंत्रण नहीं मिले हे, काबर आए हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डेरोठी में पाँव नहीं रखे हे गा। तोला निमंत्रण नहीं दे हों, काबर पहुंच गे? अतका तोर वो गंजेड़ी ह लिल्लत हो गे का? तो बिना नेवता के तोला भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हाथ जोड़े हे, कहे लगे पिताजी, हाँ, पिता के घर में, गुरु के दरबार में नेवता के जरूरी नहीं है, ये तो मोर जन्म स्थान है, अउ यहाँ आए बर नेवता के का जरूरी थे? कहे लग गे, जब हम बोलाएच नहीं हन, तो तोला आए का जरूरत? हाँ, जाके प्रणाम करना चाहिए। हाँ, घुस दिस गा, है नी? हाँ। चरण ल स्पर्श करन नहीं दिस बड़े बेटी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेकर कर कहीं नहीं है, हाँ, तेला ते चॉइस करे, ओकरे संग विवाह करे, त ओकरे संग जीवन बिता, मोर से नाता मत राख। मैं आज ले तोर पिता नहीं हों, न ते मोर बेटी नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दागा, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। हाँ, भोलेनाथ कर कहीं नहीं है के सही दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कहे लग गे, जेकर कर कहीं नहीं है, रहे के ठिकाना, न खाए के ठिकाना, तेला ते पति माने, मोर अपमान कर दे, मैं तोर बर जोरदार छोकरा खोजे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आज ओकरे सन बिराना म निवास करत हस, न रहे के ठिकाना, न खाए के, ना, है नी? हाँ, कोई ऐश्वर्य नहीं है, तेकर कर ते निवास करे हस, त मोर से नाता तोड़ दे। अब काबर आए हस ते ह? कहे लगे, पिताजी, भले मोला जो कुछ बोलना है, मैं तोर पुत्री हूँ, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। नारी धर्म है का? अरे एक ही धर्म, एक ही धर्म, अउ एक व्रत नेमा, एक व्रत नेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। नारी धर्म है, पति के बारे में चीज सुन नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति, हाँ, अर्धांगिनी आधांग के मालिक है। अउ पति के बारे में कोनो बोलही त ओला थोरे सुने ल सकबे। कइसे? धुन झगरा करथे तोर घर वाला, तिकरे डहर जाए रहिथे तुमन। अच्छा कहाथस, अउ का कही कबे? ते कोन होथस रे दुखही, हमर घर वाला ल कहोइया कही, भिड़ जाही। कइसे? सती माता कर अपमान करिस नी, वो अपमान के बात ल सुने लग गे सती, कहे लग गे, दुख हो गे, आंख से आंसू बरसाथे सती, अपन पति के बात याद करे लग गे भोलेनाथ। एकरे सेती ते मोला मना करे के उहां मत जा कहिके, लेकिन मैं हा, है नी, पितृभक्ति म आ गेंव, माता पिता के प्रेम में आ गेंव, आज तोर अपमान होथे। अउ नारी के जीवन बेकार हे, जे अपन पति के अपमान सुन के जीवन जीही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर बेकार हो गे मोर। कइसे? त अग्नि कुंड जलत रहय, तिहिचे पहुंच गे, पिताजी, मोर बारे में ते कहीं बोल सकथस, मैं तोर बेटी हूं, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। तब तो कई प्रकार के अपशब्द बोले लग गे, हाँ, सुने नहीं सकी। तब तो देवता मन ल कथे, देखो, जतका देवता ए जग में आए हो ना, सब साक्षी रहो। हाँ, शिव जी के अपमान करत हो, अपमान ल मैं सहे नहीं सकों। अब आज इही अग्निकुंड में अपन प्राण ल दे दूं। का ना? ओए। का नाम कथों? वहू नहीं जानत होही, बता दे। वो पूछे ल गे हो? वेदांश? वेदांश? हाँ, ले जा। अउ आबे उधर पूछ के आबे दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। सुंदर सती माता उही, हाँ, अग्निकुंड में अपन प्राण आहुति दे दूं किहिस नहीं, सब देवता खड़े हो गे। अरे, यज्ञ करत हन, अयज्ञ हो जही। हाँ, पुण्य बर यज्ञ होथे, पाप हो जही ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अग्निकुंड में कूद दिस सती। हाँ, अब जइसे कूदिस हे, कहाँ के उहाँ जगवा, सब देवता भागे लगे, हमन नहीं रहन ददा, साखी हो एमे। ये मर्डर हो गे, अउ शिव जी आगे, कोनो ल नहीं छोड़े वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता चले लगे, अउ जलत जलत सती माता वरदान मांगे हे विष्णु जी ला, हे नी? हाँ, कहे लगे महाराज, मोला अगले जनम में शिव जी अउ प्राप्त हो, हे नी? सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, जनम में खो डारेंव शिव जी ला। अइसे कहिके सती उही कुंड में जल गे गा। हाँ, ये बात ल नंदी अउ भृंगी देखिन, चले लग गे, दौड़े लग गे कैलाश पर्वत भोलेनाथ करा, हे नी? शिव जी के दरबार में चले जात हे। हाँ, भोलेनाथ ल आवाज लग गे, त्राहि माम प्रभु, त्राहि माम। कथे, का हो गे रे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। सती माता अग्निकुंड में प्राण ल दे दिस महाराज, प्राण ल दिस किहिस नी, शिव जी क्रोध बढ़ गे। कारण का हे? कथे, दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर अपमान करिस तेल सहे ल नहीं सकिस। हाँ, अउ वो अग्निकुंड में कूद गे महाराज। हाँ, भोई, हाँ, वेदांश, मेधांश, हाँ, भोई परिवार के ओर से घर जात हो। अभी नहीं सुतत हे तब बैठो नहीं हो। आन गांव के का? है महासमुंद के? हाँ, हाँ, बड़ दूर जाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी क्रोध बढ़ के उठाइस जटा, अउ जटा उठा के पटक दिस ददा। कहाँ? हे नी, पत्थर में। अउ जइसे जटा पटकिस हे, वीरभद्र प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा से शिव जी के, हाँ, पटक दिस क्रोध होके जटा ला, हाँ, वीरभद्र प्रकट हो गे। हाँ, प्रणाम प्रभु कथे, प्रणाम। हाँ, कहे लग गे, जा, दक्ष प्रजापति, हाँ, कारण बने सती के मौत के, हाँ, ओला अहंकार हो गे, ओकर सर ला कलम कर देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी क्रोध होइस नी, त जटा ल, एती ल देखना, वहां तेल देखथो, अही हो जाथे भैया कहे। हाँ, ओला कहे लग गे, "हिचे रह महाराज, अभी सावन चलत हे।" त सब झन, हाँ, सेवा करे गुरु जी के, अउ कथा सुनाए, अउ दू चार दिन रही, त साधु कतक दिन ले रही। त चले लग गे वो मंझनी मंझना के बेरा, निकल गे वो। अउ बीच में नंदिया, हे नी, अउ गांव जइसे निकली, त ओला बिदा करे बर आई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर गुरु जी रहा कीर्तन वाला, ते हा ओकरे साथ में गिस वो। आधा नंदिया मेर गिस, तहन पांव परिस। हाँ, ले बेटा, अब जा, मैं चल दूं। हाँ, त मोर एक ठन इच्छा हे गुरुजी। कइसे? मैं कथा वथा बोलतेंव, कीर्तन वाला बन जातेंव, कहिके सोचत हों किहिस नी, त वो साधु एक दाढ़ी ल उखान के दे दिस। हाँ, हमर गुरुजी बताए भई, अइसे परक ले आधा बीच नंदिया म उखानिस कथे वो। ए ले धर, एला राखे रहिबे तोर संग की। अउ ओला धर के आगे हाथ में धरे धरे। अब वो नंदिया नहाकत हे, अब ये आगे पार खंड में, अब देखिस, या, एला धरे रहूं त मैं कीर्तन वाला बनहूं, कहीं बने ज्ञान दिही, वेद पुराण दिही कहत रहेंव कहिके, ओला नंदिया तीर में घुरवा रहे, तेमे फेंक दिस गा, बंग ले आगी बर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घुरवा में आगी धर लिस कथे, त गा, दौड़िस फेर ये। अउ जाके फेर डंडा सरन गिर गे। कइसे आज बेटा? कथे, ते प्रसादी देते, मैं गलत समझ गेंव महाराज। वो घुरवा में फेंक डारेंव, आगी लग गे। हाँ, गुरुजी उठाइस लात अउ मारिस ओला, जा आज ले कथा कबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संत महात्मा के हे नी, वो गारी हे घलोक आशीर्वाद। एक लात मारिस नी, हाँ, उही दिन ले कथा शुरू करिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के दया अइसे, तो ओकर कतको चेला भी कीर्तन वाला मन सब बोलत हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मार वो खइस, हमन फल ल भोगत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद मिलिस नी? हाँ, त साधु कहीं कहि देथे नी, ते लग जथे। शिव जी जटा ल पटक दिस नी, वीरभद्र प्रगट होगे। अउ प्रगट होइस तब कहे लगे, जा दक्ष प्रजापति के सर ल कलम कर देबे। ता तो धरे फरसा दादा, शिव गण मन सब चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। आहे, हाँ, वीरभद्र पहुंचे लग गे। वो तो देखिन गण मन ला त्राही त्राही मच गे गा। भागो, भागो, कहाँ भागबे? ओकर मारे। वो तो जे ला अमराय तेला छकाछक पूजई चीज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे महाकाल के आर्डर हे, वो कोन ला घेपही? छकाछक जेला पाय तेला पूजवन परत हे। दक्ष प्रजापति कथे, बस, मोर यज्ञ विध्वंस होगे ददा। दक्ष प्रजापति देखतेच उठाइस फरसा, छाक ले दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुंडी गिर गे कहाँ? अग्नि कुंड में ध्वस्त होगे ददा, धड़ ह गिर गे। हाँ, अउ वो बांहा ला धर डारिस, कन ला? जग करवात तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि वो जग करवात तेकर दाढ़ी ल धर डारिस वीरभद्र। कइसे? पूजों का? अइसे कहाथे, अइसने जग करवाबे शिव जी के बिना? कइसे? अउ महाकाल आय नहीं हे त जग कइसे होही? अइसे कहिके धरे हे गा। पइसा के लालच में जे देवता ल बलाना चाहिए ते देवता ल नी बलाय, अउ आचार्य बन गे कहिके धर रहा दाढ़ी ल गा ओकर, भृगु ऋषि के। ओतकी जुवार शिव जी प्रगट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव प्रगट होइस तब कथे, वीरभद्र, छोड़, छोड़, ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जे करम कर रहिस तेला फल मिल गे। अइसे किहिस तब देखिस सती भुंजाय परे हे गा। कइसे? टाप ले सती के लाश ला उठा लिस कंधा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? बिंदा माता के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेमचंद 100 रुपया, राम ऑटो सेंटर 100 रुपया, मुन्ना, हाँ, माइकल, इकर ओर से 100 रुपया द्रव्य दान। का नाम? जानवी साहू के ओर से द्रव्य दान। हाँ, युधिष्ठिर प्रसाद साहू, भारत लाल साहू 50 रुपया। हाँ, मंडी, ये का हे, मंडी का? मंडी पावा, तामा सिवनी, मंडी वाला होही हे। मंडी पारा? हाँ, मंडी पारा हे का? एमे वो पावा होगे। हाँ, तामा सिवनी से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धड़ गिरे हे, लाश परे रहय ना, तब तो शिव जी वो लाश ला, भुंजाय हे ते लाश ला कंधा म उठा लिस गा। शिव जी के आंख में आंसू, सती, हाँ, तोला कतको मना करेंव लेकिन आगे, आज तोर जीवन खराब होगे के सती के लाश ला धर के शिव जी के आंख से आंसू बरसत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा, एक दूसरे के संपूरक। देख, सती जल गे ते लाश ल धर लिस, आज तक कोनो उसने पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, वो पत्नी मर गे त पति बर बेकार होगे। कतको सुंदर पति हो, पति मर गे त नारी बर बेकार होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति मर गे त घरेच वाली कहाथे, "ले न लेगो बाबा, खाय पिये के बेरा होगे, हव, तोला गरू लागत हे दुखई, ओतका दिन ले बने लागिस।" कई जगह देखे ल मिले उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखो, सच्चा प्रेम कोन देथे? भगवान, निस्वार्थ प्रेम, हे नी? अउ ओकरे आराधना करो। ये बीमारी आहे ते का हे? कोरोना मोरोना, सब परीक्षा तो हे गा। अउ मइनसे बर आहे जी बीमारी हे, अउ दूसरा जीव ल होहे, कुकुर ल होहे कोरोना? धुन वैक्सीन लगाय हे ओला, धुन गरम पानी पीथे, धुन अइसे मास्क पहिरथे। कुकुर हा कथों गा, तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दिही। एक झन ल कथस गांव भर, पूरा हॉस्पिटल भर के जूठा ल खा खुआ के डामर रोड में सूत दे हे। ले आ, टरक चपक, तोर हिम्मत हे ते कहे। वो नींद भर डामर रोड में सूतथे, हमन ला दूसरा ल परोसी ल कोरोना होए, परोसी के नींद नइ परे। हमरो घर में आ जाही का रे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? परीक्षा ले हे नहीं भगवान, हाँ? कतको सुंदर पत्नी हो, हाँ, पति कहाथे हमला अब्बड़ प्रेम करथे जी, हमर घरवाली हे। कइसे? अउ तोला कोरोना होगे त? पति ल कोरोना होगे त लोग लइका ल धर के दूसरा खोली में चल दिही वो। ते मरबे त मरबे वो, लोग लइका ल कोन देखही कहिके। प्रेम करत हे का? कइसे? पत्नी ल कोरोना होगे त कतको सुंदर, हाँ, पति प्रेम करत हे, लोग लइका ल धर के वो दूसरा खोली में। झन जाव रे, ओकर करा, चलो, अलग रहा। हे नी, अब एक झन मरही त मरही, सब झन थोरे मर जबो उनके। कइसे? हाँ, वो मरही त मरही कहाथे, देख, वो मरही तहन अउ बनही तो कहा, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे निस्वार्थ प्रेम, अउ केवल भगवान दे सकथे। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम, तोरे के जनम में कीरा परत हे, कहाँ सात जनम सफल होय? कइसे? त निस्वार्थ प्रेम कोन भगवान देथे? भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे न हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक भूलेंगे न हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे न हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम। कई झन तो अइसे करे, भजस नहीं हे, कहे, "तोला का करना हे, आए था, नहीं आए हे।" ओकरे बर होत हो कथा ह। हाँ, अभी उझारत हे वो ह। समझ गे, मोला कहाथे कहिके, ये दरी अउ उसने करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता के लाश ल शिव जी धरे हे, अउ आँख से आंसू बरसे लग गे। ओतकी जुवार दक्ष प्रजापति के ओकर बाई पहुंच गे, प्रसूति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर भगवान के सास अउ चरण ल धर लिस, भोलेनाथ, मोर मांग के सेंदूर ल मत मेट, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे, अउ मोर पति मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर दे मालिक, मोर पति ला, हे नी, जिया दे कइसनो करके। अइसे कहि चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे भोलेनाथ के, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे, अउ मोर पति मर गे हे महाराज। ए मांग के सेंदूर ल मत मेट मोर, कहि चरण ल धरे हे, रोए लग गे गा। शिव जी के आंख में आंसू आथे पत्नी के दुख के सेती। हाँ, प्रसूति के आंख में आंसू आथे पति के दुख के सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे। त गा, दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव भव से पार, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। चरण ल धरे हे, रोए लग गे, मालिक, मोर पति ला जिया दे। शिव जी बड़ा दयालु गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कहे लगे, "वीरभद्र।" कथे, "काय भोलेनाथ?" "एकर मुड़ी कहाँ हे रे?" कथे, "वो तो मुड़ी फूट गे गा, आगी म गिरही ते बाँचही, जल के राख होगे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुड़ी नहीं हे, अब कइसे जियाओं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंडी नहीं हे, अब बिना मुड़ी कइसे जिया देंव? कइसनो करके दया कर मालिक, मोला जियाबे तब बनही, मोर पति ल जिया दे, मोर मांग के सेंदूर मत मेटाय। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, दिव्या साहू, मुकेश साहू रायपुर से, खिलेश साहू, नारायण, हाँ, खिलेश और नारायण परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मुंडी फूट गे महाराज, जल के राख होगे, अब कइसे जीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी जिए। हाँ, तब बिन मुड़ी के जिया देंव, जतर खतर रेंगत रही। कथे, "कइसे करथस महाराज? दया कर कइसनो करके।" तब वीरभद्र ल कथे, "एक काम कर, काकरो मुड़ी ल नान।" त सबके मुड़ी सब में फिट हे गा, काकर मुड़ी ल नान डारंव? कइसे? तब ब्रह्मा के पांच ठन मुड़ी रहिथे, कटे परे रहिस। अउ दक्ष कोन हे? ब्रह्मा के पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा के मुड़ी ल नानो, कथे, "नी बने, वो तो जोड़ देबो त ब्रह्मा बन जाही।" कइसे? त एक काम करो, मुंडी ला मंथन करो अउ का बना दे? बकरा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बकरा के मुड़ी बना दिन ओला। अब बकरा के मुड़ी बना के, हाँ, जोड़ दिस गा। हाँ, तीरे तीर ला बिल्डिंग कर दिस जी। शंकर जी बिल्डिंग करही त काला टूटही वो। खड़े होगे दक्ष प्रजापति। "मैं," कथे, "हाँ, मर, जीवन भर तो मैं मैं कहे, अब बोकरा बनबे तब बनही।" हे नी? ए देवो, हाँ, सास डोकरी जी गे। हाँ, अब मैं मैं कही कथे, मैं कहा से कहा दे, जियत तो रही किहिस वो। प्रसूति कथे, हे नी, चाहे बकरा के मुंडी होय कहीं होय, पति तो जी गे। दक्ष प्रजापति के मुड़ी में बकरा के मुंडी ल जोड़ दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, जे जीवन में अहंकार करथे ना, त भगवान अगले जनम में ओला बोकरा बनाथे, समझ जा। मैं मतलब अहंकार। कइसे? मैं, मोर, तोर, ते माया। ये चार चीज माया के, मैं, मोर, तोर, ते। मैं कबे तहू माया च। कइसे? भाई भाई में झगरा होथे त कथे, "मैं बनाए हूँ," ते ह का जानबे। हम नौका लग के बनाए हन, ते ह त नान नान रही। मैं कहे त अहंकार होगे, हे नी? मोर कहे तहू अहंकार हे, तोर कहे तहू अहंकार हे। हाँ, अब ते कहे तहू अहंकार हे ददा। अइसने शब्द के उपयोग करथे त समझ जाओ, ओला जीवन में अहंकार होगे, अउ भगवान अहंकार के नाश करथे अगले जनम में, हे नी? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति जी के ओतकी जुवार बोकरा बनिस ना, तब पाँव परिस शिव जी के, "प्रणाम प्रभु।" कथे, "हाँ, अभी कइसे नवात हस? ओतका दिन ले नवाय रहते त काम ह बन जाय रहतिस, काबर तोरे मुड़ी कटिस?" कइसे? त आदमी सजा पाथे नहीं तब सुधरथे। कहाँ जात हस? घर जाबे वो? मैं घर जाबे का कहात? इधर लंताजत रहिस वो, कते कर बइठे रे मन हे अइसे कहे। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, इधर डटो ने ककनी। जगह नहीं पूरत हो दा। इधर आ, वहां डहर बइठे हे, वहां। इधर घूच कथे। इधर सरक के बइठो, एक कनी खाली हो जाथे, सरकत जाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल। बोल राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। हे बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल। उधार कइसे तुम्हर बई का आथे का? नी भजो तुमन, सब ल हाथ टांगना हे। अउ जे नी टांगही नी, त गोही छोही अब ले आ। अब कइसे नी भज? कई झन लइका धरे ते मन नी टांगे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जही। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। अरे बने लागत बहिनी, भका भक दे कही बहू। अरे कम से कम हाथ ला टांगो, तहू मन ददा मन, एमन हिचगही नी। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। हाथ ऊपर सब झन, तहू मन। बाउंड्री से बाहर होते मन। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कइसे? वो तो आधे आधे झलोक नहीं होत। सब ल गाना हे। काकरो घर वाला के नाम राधे हे वो? त कान नी भजो दाई हो भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। गैया और बछड़ा बोले राधे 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 राधे। गैया और बछड़ा बोले राधे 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 राधे। वृंदावन के संतन बोले राधे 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 राधे। वृंदावन की संतन बोले राधे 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 राधे।